साहित्यकार अञ्जना ताम्राकारया लुमन्तिया न्हाय्कं चिनाखँ चिकिफ्यना जूगु दु। वंगु शनिबाः सिर्जना अभियान समाज ख्वपया यलय् याःगु ज्याझ्वलय् नेवाः न्ह्यलुवा मल्ल के सुन्दर, ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठ, पूर्व राजदूत अन्जान शाक्य, पूर्व सचिव दिपेन्द्र पुरुष ढकाल, शंकर कोइराला लगायतया व्यक्तित्वतय्सं मंकाःकथं चिनाखँ चिकिफ्यनादीगु खः। सफू चिकिफ्यना ज्याझ्वलय् वरिष्ठ साहित्यकार ध्रुव मधिकर्मीं साहित्य मनूया सुख, दुःख, आक्रोश, भावना अभिव्यक्त यायेगु थाय् जूगु धयादिल। वय्कःया थ्व नेपाली भाषां सफू पिदनेवं वय्कःया छगू म्हसीका सुरु जुल। मनूतय्त थःगु पीडा, थःगु छगू अज्याःगु अवस्था, दुनियाया छटपटी, असन्तोष, आक्रोश, यावत् चिजत चाहिँ वय्कलं छगू पिदनेगु छगू विस्फोटया छगू रूप काइ। व विस्फोटया व रूप खः साहित्य लेखन, व यादे यातमाखं प्रष्ट जुल। वया लिपा वय्कलं थीथी विधाय् जस्तो उपन्यास च्वयादिल, ह्यूपाः, अथे वय्कलं हाइकु च्वयादिल, लुमन्तिया जः, आः वय्कःया लुमन्तिया न्हाय्कं सफू पिदनाच्वंगु। अथे चिनाखँया समालोचना साहित्यकार शाक्य सूर्यं नं यानादीगु खःसा थीथी व्यक्तित्वतय्सं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। अञ्जना ताम्राकार चाहिँ थःगु ज्याखँया सिलसिलाय् चाहिँ थ्व घरेलु उद्योगया सिलसिलाय् अन्तर्राष्ट्रिय छगू सम्मेलनय् चाहिँ दिल्ली ला बम्बई ला गन चाहिँ वय्कः चाहिँ झायाच्वनादीगु जुयाः प्रेजेन्टेसनया निंतिं। आः श्रीमान चाहिँ नेपालय् 1 घण्टा तक ला न्ह्यवः तक ला खँ ल्हानाच्वंगु खः। मखु ला, जितः प्वाः भचा स्याः थें च्वना, जि हस्पिटलय् वने त्यना धकाः धयाच्वंगु खः। हस्पिटलय् वंगु इलय् चाहिँ छु धाःसा अन चाहिँ छु छु वासः यात, आः ला जी ला धकाः धाल। लिपा जूबलय् चाहिँ बाखंया क्वचाःगु पति खँ वल। मखु ला, अन ला चाहिँ छु धाःसा तुरन्त भ्वखाय् ब्वयाः नं अन क्वचाये धुंकूगु खँ जूबलय् ला थ्व आकाशय् कुतुं वः थें जाःगु पति, मखु ला, 90 सालया भ्वखाय्, 9 रेक्टरया भ्वखाय् ब्वःगु अवस्था जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व तरंग चाहिँ अझ नं थुकिया चाहिँ तरंग चाहिँ छु धाःबलय् चाहिँ, वय्कःया मनय् चाहिँ छु धाःबलय् चाहिँ थ्व तरंग चाहिँ निरन्तर वयाच्वंगु अवस्था दु। इमित छु धाःबलय् झी चाहिँ छु ली भ्वखाय् धाइ मखु ला। ली भ्वखाय् चाहिँ वइत चाहिँ त्वःताच्वंगु अवस्था मदु। र निरन्तर रूपं थथे वइच्वंगुया चाहिँ प्रतीक कथं चाहिँ थ्व लुमन्तिया न्हाय्कं चाहिँ जुयाच्वंगु अवस्था दु। एकदमै थःगु नुगः त्याकाः चाहिँ नि, थःगु ल्वय्त चाहिँ नि त्याकाः थन वये फत। हाकनं याकनं वय्कः झायादीगु दु। अले थौंया थ्व दिं, थौंया दिंलय् चाहिँ नि अञ्जनाजुयात लुमंकेगु खःसा, खास धायेगु खःसा अञ्जनाजु व जिगु चाहिँ नि 15 दँया जक, 15 दँ 18 दँया सम्बन्ध खः। तर जन्मे जूसांनिसें सम्बन्ध थें आः जूगु दु। वय्कःयात जिं म्हस्यूगु छम्ह सफल उद्यमी, अले छम्ह महिला सशक्तिकरणय् एकदमै न्ह्यःने वय्कः झायादीम्ह सशक्त महिला। अले यक्व महिलापिन्त वय्कलं यक्व तालिम बियादीगु दु। थ्वया न्ह्यः साहित्यकार अञ्जना ताम्राकारं स्वंगू सफू पिकयादीगु खः।